ତୁମେ ଭାରତର ଯେକୌଣସି ସ୍ଥାନରେ ଥାଉ ନା କାହିଁକି ତୁମେ ଆଜି ନିଶ୍ଚୟ ପକ୍ଷୀଟିଏ ଦେଖିଥିବ। ଜଙ୍ଗଲୀ ପକ୍ଷୀଗୁଡ଼ିକ ଆମ ଚାରିପଟେ ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେମାନେ କେମିତି ଅଛନ୍ତି? ସେମାନେ ଭଲ ଅଛନ୍ତି ତ, ନା ସେମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା କମୁଛି? ବର୍ଡ ଲାଇଫ୍ ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ 2022 ମସିହାରେ ସାରା ବିଶ୍ୱର ପକ୍ଷୀମାନଙ୍କର ସ୍ଥିତିକୁ ନେଇ ଏକ ବିବରଣୀ ପ୍ରକାଶ କରିଥିଲା। ମାତ୍ର ଫଳାଫଳ ଏକ ଦୁଃଖଦ ଚିତ୍ରକୁ ଚିତ୍ରିତ କରେ। ବର୍ତ୍ତମାନ ବିଶ୍ୱର 49% ପକ୍ଷୀ ପ୍ରଜାତିଙ୍କ ସଂଖ୍ୟା ହ୍ରାସ ପାଇବାରେ ଲାଗିଛି। ପ୍ରତି 8ଟି ପ୍ରଜାତିରୁ ଗୋଟିଏ ପ୍ରଜାତି ବିଲୁପ୍ତ ହେବାର ଦ୍ୱାର ଦେଶରେ ଏବଂ ମାତ୍ର 6% ପ୍ରଜାତି ବୃଦ୍ଧି ପାଇବାରେ ଜଣାପଡ଼ୁଛନ୍ତି। କେବଳ ଉତ୍ତର ଆମେରିକାରେ ହିଁ 1970 ମସିହାରୁ 290 କୋଟି ପକ୍ଷୀ ଲୁପ୍ତ ହୋଇସାରିଲେଣି। ୟୁରୋପ ମଧ୍ୟ 60 କୋଟି ପକ୍ଷୀ ହରାଇ ସାରିଲେଣି। ପୁରା ବିଶ୍ୱରେ ଏସବୁ ସଂଖ୍ୟାଚିତ୍ର ଉଦ୍ବେଗଜନକ ଅଟେ। ଯଦି ସାରା ବିଶ୍ୱରେ ପକ୍ଷୀମାନଙ୍କର ସ୍ଥିତି ଏପରି ଦୁଃଖଦ, ତେବେ ଭାରତରେ ସେମାନଙ୍କର ସ୍ଥିତି କ'ଣ ଅଛି? ସାରା ବିଶ୍ୱରେ ଦେଖାଯାଉଥିବା ପକ୍ଷୀ ପ୍ରଜାତିମାନଙ୍କର ମଧ୍ୟରୁ କେବଳ ଭାରତରେ 1/10 ପକ୍ଷୀ ଦେଖାଯାଆନ୍ତି। ଶହ ଶହ ପକ୍ଷୀ ପ୍ରଜାତିଙ୍କୁ ଏକ ବିଶାଳକାୟ 30 ଲକ୍ଷ ବର୍ଗ କିଲୋମିଟର ବିଶିଷ୍ଟ ଭୂଖଣ୍ଡରେ ମୂଲ୍ୟାୟନ କରିବା ଏକ ବଡ଼ ଆହ୍ୱାନ। ସୌଭାଗ୍ୟବଶତଃ ଭାରତୀୟ ପକ୍ଷୀ ପର୍ଯ୍ୟବେଶକ ଏବଂ ପକ୍ଷୀ ପ୍ରେମୀମାନେ ନିଜ ନିରୀକ୍ଷଣ ପବ୍ଲିକ୍ ଡାଟାବେସ୍କୁ ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଯୋଗାଇ ଆସୁଛନ୍ତି। ପ୍ରାୟ 3 କୋଟି ନିରୀକ୍ଷଣକୁ ଆଧାର କରି ଏବଂ ବିଭିନ୍ନ ସରକାରୀ ଓ ବୈଜ୍ଞାନିକ ସଂସ୍ଥାନର ସହଭାଗିତାରେ ଭାରତୀୟ ପକ୍ଷୀମାନଙ୍କର ସ୍ଥିତି ଉପରେ ଏକ ବିବରଣୀ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି। This report talks about the status of 942 Indian birds. All these observations were uploaded to eBird, which is an online platform. The report is largely based on the citizens' contributions, and it's impossible without the contribution of people power, and that's the beauty of citizen science. ନାଗରିକ ବିଜ୍ଞାନ ପ୍ରୟାସରୁ ମିଳୁଥିବା ତଥ୍ୟ ଭାରତର ପକ୍ଷୀମାନଙ୍କର ଅତ୍ୟତନ ପୂର୍ବରତାର ଧାରା ଆକଳନ କରିବାରେ ଅମୂଲ୍ୟ ଅଟେ। ଏଥିରୁ ମିଳୁଥିବା ଫଳାଫଳ ଯେତିକି ଆନନ୍ଦଦାୟକ ସେତିକି ଚିନ୍ତାପ୍ରଦ ମଧ୍ୟ। ଉଦାହରଣ ରୂପେ ଆମ ଜାତୀୟ ପକ୍ଷୀ ମୟୂର ବହୁତ ଭଲ ସ୍ଥିତିରେ ଅଛି। ଏହା ଆମ ଦେଶରେ ସବୁଠାରୁ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ବଢ଼ୁଥିବା ପକ୍ଷୀ ପ୍ରଜାତି ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏ। ବିଗତ 20 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ସେମାନେ ହିମାଳୟ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ପଶ୍ଚିମ ଘାଟ ପର୍ବତମାଳାର ବର୍ଷାବନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବ୍ୟାପ୍ତ ହୋଇସାରିଲେଣି। ଏବେ ଏହା କେରଳ ରାଜ୍ୟର ପ୍ରତ୍ୟେକ ଜିଲ୍ଲାର ଦେଖାଯାଉଥିବା ମିଳେ, ଯେଉଁ ରାଜ୍ୟରେ ଏକଦା ଏହା ପକ୍ଷୀ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁର୍ଲଭ ଥିଲା। ସେହିପରି ଭାବେ କୋଇଲି ମଧ୍ୟ ସମୟ ଅନୁସାରେ ପାଖାପାଖି 2 ଗୁଣା ବଢ଼ିଲାଣି ଏବଂ ବୃଦ୍ଧି ପାଇବାରେ ଜାରି ଅଛି। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ପ୍ରଜାତିମାନେ ସେମିତି ପ୍ରଦର୍ଶନ କରୁନାହାନ୍ତି। ଯେପରି ଭଦବଦଳିଆ ଖୋଲା ସମତଳ ଭୂମିର ଏକ ନିହାତି ଦେଖାଯାଉଥିବା ପକ୍ଷୀ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ହ୍ରାସ ପାଇବାରେ ଲାଗିଛି। ଅଧିକାଂଶ ବତକ ପ୍ରଜାତି ମଧ୍ୟ ଭଲ ସ୍ଥିତିରେ ନାହାନ୍ତି। So the state of India's birds is primarily determined through 3 indices. There's a long-term trend, which is a comparison of the trend today versus what it was before 2000. There's a current annual trend, which is a metric that looks at what the current status of the bird is. It may have declined or increased in the long term, but what is happening to it today? And this is an annual change over the last 7 years. Then the third metric is distribution range size. How much area in the country does it occupy? So the understanding here is that a species that is more restricted is of greater priority than a species that is more widespread. प्रत्येक प्रजाति ପାଇଁ 3ଟି ସୂଚକାଙ୍କ ବ୍ୟବହାର କରି ଭାରତ ପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ସଂରକ୍ଷଣ ପ୍ରାଧାନ୍ୟତା ବିଭାଗରେ ବର୍ଗୀକୃତ କରାଯାଇଛି। ପ୍ରତିଟି ସୂଚକାଙ୍କ ସେମାନଙ୍କ ସ୍ଥିତି ଅନୁଧ୍ୟାନ କରିବା ପାଇଁ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ମାପଦଣ୍ଡ ବ୍ୟବହାର କରୁଛି। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଏକ ପ୍ରଜାତି ଦୀର୍ଘ ଅବଧିରେ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ହ୍ରାସ ହେବା ପରି ବିବେଚନା କରାଯାଏ ଯଦି ଏହା ଶତକଡ଼ା 50 ଭାଗରୁ ଅଧିକ ହ୍ରାସ ଦେଖାଏ। ସେହିପରି ସ୍ୱଳ୍ପ ଅବଧିରେ ଯଦି ବାର୍ଷିକ ଶତକଡ଼ା 2.7%ରୁ ଅଧିକ ହ୍ରାସ ହୁଏ, ତେବେ ଏହା ମଧ୍ୟ ଶୀଘ୍ର ହ୍ରାସ ଭାବରେ ବିବେଚନା କରାଯାଏ। ଯଦି ଏହାର ପରିସର 7500 ବର୍ଗ କିଲୋମିଟରରୁ କମ୍, ତେବେ ଏହାର ବିତରଣରେ ଏକ ପ୍ରଜାତି ଅତ୍ୟଧିକ ପ୍ରତିବନ୍ଧିତ ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ। ଯଦି ଏହାର ପରିସର 10 ଲକ୍ଷ ବର୍ଗ କିଲୋମିଟରରୁ ଅଧିକ ହୁଏ, ତେବେ ଏହାର ପରିସରକୁ ବହୁତ ବଡ଼ ବୋଲି ଧରାଯାଏ। ଏହି ପ୍ରଜାତିର ସ୍ଥିତି ଜାଣିବା ବେଳେ ଏହି ବିବରଣୀ IUCNର
वर्गीकरण को मध्य विचार को नहीं था। यही सब को व्यवहार करी समग्र देश में संरक्षण पर एक प्राधान्यतार तालिका प्रस्तुत करा जाए। जो प्रजाति सर्वाधिक संरक्षण प्राधान्य अटंती सेमानंकर एक देशव्यापी तालिका व्यतीत यही रिपोर्टर प्रत्येक क्षेत्र पर श्रेष्ठ 4टी प्राथमिक प्रजाति उल्लेख करा जाए। क्यूआर कोड स्कैन करी ऑनलाइन रे प्रत्येक क्षेत्र पर संपूर्ण तालिका पाई परिबे। यह पक्षी मानक प्रस्तुति मानचित्र सहित अनेक विवरणी प्रदान करे। यही विवरणी प्रजातिर धारा मध्य रही जहाको परिवेश बासस्थान खाद्य एवं आचरण उपरे आधार करी प्रस्तुत करा जाए। जेतेबेले बासस्थान व्यवहार उपरे आधार करी एही धारा गोष्ठीभुक्त करा हुए देखा जाए जे ଯେଉଁ प्रजाति विभिन्न प्रकार बासस्थान रही पारे से माने बहुत भल प्रदर्शन करुछंती। एହାର विपरीत स्वतंत्र बासस्थान रे बासबास करुथिबा प्रजाति माने ह्रास पाउछंती। तृणभूमि प्रजाति विशेष भाव में अत्यंत तीव्र वेगर ह्रास पाइबा देखा जाउछि जहाँ तृणभूमि को एक बासस्थान भाव में अत्यधिक विपद संकुल बोली एही तथ्य को प्रतिबिंबित करे। भारतर भौगोलिक अवस्थिति एहाकू प्रवासी पक्षी मानक पई एक गुरुत्वपूर्ण स्थान रूपे विवेचना करा जाए। बहु दीर्घ दूरता अतिक्रम करुथिबा प्रवासी पक्षी माने भारत रे शीत ऋतु कटांती जहाँकि एही प्रजातिर समग्र जनसंख्या पई एक अत्यंत गुरुत्वपूर्ण स्थान प्रमाण करिଥାଏ। स्वल्प दूरता अतिक्रम करुथिबा प्रवासी पक्षी जे माने भारत मध्य रे प्रवास करती किंबा उच्चता स्थानांतरण प्रदर्शन करती सेमाने मध्य ह्रास देखाउछन्ति किंतु दीर्घ दूरता अतिक्रम करुथिबा प्रवासी पक्षी परि अंतर्जातीय स्तर में देखा जाउथिबा धारा सहित सामान्तराल भावे तुंद्रांचल प्रजनन करुथिबा पक्षी माने भयंकर भाव ह्रास देखाउछन्ति। गोष्ठी भाव में सेमानकर संख्या प्राय 80% ह्रास पाइछि बोली तथ्य दर्शाउछि। खाद्य द्वारा गोष्ठी विभाजन करने मध्य बहु मूल्यवान अंतर्निहित सूचना प्रदान करे। विभिन्न फल एवं मधु खाउथिबा पक्षी माने भल प्रदर्शन करुछन्ति। बोधहुए एही संपद गुड़िक अति सहजरे परिवर्तित ग्रामांचल एवं सहरांचल रे उपलब्ध। अन्य पक्षरे शिकारी पक्षी एवं सागुणा ता सहित जो पक्षी मेरुदंडी एवं विभिन्न मृत प्राणी पचासड़ा मांस आदि खाती सेमाने बहु परिमाण में ह्रास पाईगले। कीटपतंग समेत विभिन्न अमेरुदंडी प्राणी को खाउथिबा पक्षी माने खूब शीघ्र ह्रास पाउछन्ति। विश्वव्यापी कीटपतंग जनित संख्या ह्रास पृष्ठभूमि रे एही पर्यवेक्षण अत्यंत महत्वपूर्ण। The second iteration of the State of India's Birds reports has a very strong section on policy, recommendations and implications for conservation. We find that 178 birds in India are of high conservation concern, and we give general recommendations on how this can be dealt with as a society. We also have important conservation research and policy implications in almost every other section of the report. भारतर पक्षी विवरणी रे केतक प्रमुख विपद विषय विस्तृत भाव में आलोचना करा जायछि एवं संभाव्य ह्रास पई पदक्षेप निया जायछि। So overall, I think that the SOIB report is a very useful reference and guide for researchers and scientists. I actually see this report as an invitation to ornithologists to take up important questions. Today, we definitely need better and clearer evidence collected over larger areas to guide our conservation policy. विवरणी मुद्रण एवं ऑनलाइन रे उपलब्ध एवं अतिरिक्त विवरणी एवं वैशिष्ट्य सहित एक वेबसाइट रे आसी थाए। तथ्य को गभीरतार सह बुझिबाकू एवं इच्छाकृत विवरणी एवं मानचित्र सृष्टि करबा पई जणे मईना डेस्कटॉप टूल मध्य व्यवहार करि परिबो। पक्षी पर्यवेक्षक उदारता जोगु एवं रिपोर्ट विश्लेषण तथा संग्रह रे एकाधिक संगठनर सहयोग द्वारा भारतर पक्षी मानकर स्थितिर मूल्यांकन संभव होइछि। जदि आमे आमर मूल्यवान पक्षी एवं जैव विविधता को रक्षा करिबा तेबे एही प्रकारर जनसाधारण एवं सामूहिक अंशग्रहण एवं सहयोग अत्यंत गुरुत्वपूर्ण।